पुलिस मंशियात फरोशन खिलाफ कार्रवाई कंदे 34 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। नाज़रीन, ख़बर अवांखे ॾियूं पिया सांगड़ मां सांगड़ पुलिस मंशियात फरोशन खिलाफ कार्रवाई कंदे 34 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। पुलिस जो चवणु आहे त मुख़्तलिफ़ इलाक़नि में कार्रवाइनि दौरान 34 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस मूजिबि जवाबदारनि जे कब्ज़े मां 1 क्लाशनकोफ, 2 पिस्टल ऐं मंशियात हथ कई वई आहे। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार थियल जवाबदारनि खिलाफ धार 31 केस दाख़िल कया विया आहिनि। नाज़रीन, ख़बर अवांखे ॾियूं पिया सांगड़ मां सांगड़ पुलिस मंशियात फरोशन खिलाफ कार्रवाई कंदे 34 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। पुलिस जो चवणु आहे त मुख़्तलिफ़ इलाक़नि में कार्रवाइनि दौरान 34 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस मूजिबि जवाबदारनि जे कब्ज़े मां 1 क्लाशनकोफ, 2 पिस्टल ऐं मंशियात हथ कई वई आहे। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार थियल जवाबदारनि खिलाफ धार 31 केस दाख़िल कया विया आहिनि। इन जा वधीक तफ़सील वठंदासीं त टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे धरती न्यूज़ जो रिपोर्टर सारंग वसाण। जी सारंग, छा तफ़सील आहिनि अवां वटि? जी तव्हांखे ॿुधायां त SSP सांगड़ बशीर अहमद बिरोही जी हिदायतुनि ते सांगड़ ऐं उनजे मुख़्तलिफ़ थाणनि ते जेको आहे कार्रवायूं मंशात फ़रोश ऐं ॾोहारनि ख़िलाफ़ जेके आहिनि कार्रवायूं तेज़ कयूं वयूं आहिनि। तव्हांखे ॿुधायां त सांगड़ थाणी ते 34 मंशात फ़रोश ऐं ॾोहारनि खे जेको आहे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं 31 अलॻि अलॻि केस दाख़िल कया विया आहिनि, जंहिं में जेको आहे 1 क्लेशनकोफ, 2 पिस्टल, 1 125 समेत वॾी मिक़दार में जेका आहे मंशात हथ करण जी जेका आहे पुलिस दावा करे रही आहे। तव्हांखे ॿुधायां त SHO सांगड़ मोहम्मद ज़ाहिद कंबोयो आहे, उन राब्तो करण ते ॿुधायो त गुल हसन निज़ामाणी, लालू निज़ामाणी, अली मोहम्मद निज़ामाणी, मोहम्मद यामीन पठान, हबीब गुल पठान, इब्रार अली मरी, दानिश आराई, अलादाद ख़ासकेली, अमजद अली, मज़हर अलक ऐं ॿिया जेके आहिनि केतिरा ई जवाबदार जेके आहिनि उहे असां गिरफ़्तार कया आहिनि ऐं उन्हनि खां वॾे मिक़दार में जेको आहे उहा मंशात जेका आहे हथु कई आहे ऐं उन खां पोइ जेको आहे गैर क़ानूनी जेको आहे असुलो पिणु हथु कयो आहे ऐं समूरनि जवाबदारनि ते जेको आहे केस दाख़िल कया विया आहिनि। ऐं तव्हांखे ॿुधायां त SSP बशीर अहमद बिरोही जो जीअं ई जेको आहे हिते पोस्टिंग थी आहे त सांगड़ में जेको आहे उहे कार्रवाइनि में जेका आहे तमामु घणी तेज़ी आई आहे। जी सारंग, अवां जी वॾी महिरबानी तफ़सील खां आगाह करण लाइ।